हाय फ्रेंड्स, तो आज मैं फिर से लेकर आई हूँ एक छत्तीसगढ़ी नाटक, जिसका नाम है नवा बहू और सास के झगड़ा। तो चलिए कॉमेडी वीडियो फिर से शुरू करते हैं और देखते हैं कि जिनके चैनल का है वीडियो, उनके चैनल का नाम है महेंद्र पता नहीं कहाँ गए भाई। वीडियो का ओरिजिनल लिंक डिस्क्रिप्शन में मेंशन है, आप चाहे तो वहाँ से देख सकते हैं। चलिए वीडियो स्टार्ट। एक घंटा हो गया। बोला बनात रहे पानी वो लेके। 5 मिनट लगथे तेला 1 घंटा बनाना था। ये देख कतका बने चाय, तेला एला मैं पीहां। क्यों रे? कैसे हो गया अम्मा? ठंडा हो गया, पटपट तेला मोर लान के दे। गरम करके लान त मैं पीहूं, दूसरा बना के लान मोर बर। हाँ वो। मैं नहीं पिया पानी ठंडा वंडा, गरम गरम। रख ओला नीचे में। पहले चाय बना के लान, तेकर बाद मैं पानी पीहूं। ऐसे चाय दे ना, वैसे चाय दे ना, खा ले, अच्छा तेला वृद्धाश्रम में छोड़वा देते हूँ। इंसान है कि बूता कर के चाय लेके आई, हाँ, गरम नहीं कहिके फेंकत हे भाई। खुद ला बनाए के तो जांगर नहीं, बस बैठ जाही बेचारी है तैयार होके, ओतके बस ला जान ले खा। एक बार तो ऐसे गरम करके दे, मुंह जर जाए खुद। क्यों रे? लानो, के घंटा लगथे? चाय पी नहीं पाए, बोले ठंडा हो गया। 10 घंटा में आवत हे, 10 घंटा। काय नहीं। अब कहाँ जात हस? बैठे में। नहा चाय बदल एकदम गरम। एकदम गरम, तई तो कहे समा गरम कर दे। हल्का गरम करे के, कि एकदम ज्यादा गरम करे के? अतना बोला ते पी डरबे का, ले तो पी के बता मोला। अम्मा तो मोला हल्का गरम करे बर नहीं कहे। अब ते मोर कन जबान लड़ाबे। बना के दे बोला। देख अम्मा, मोर बात ला सुन, एखर ले अच्छा ना एक काम करे कर, चाय ला ना मैं बना के रख दे करूँ, अउ तोला जतेक मन त रूम में घुसर सके ना, ओतना गरम कर दे। तो तोला देखे बनाने हन का? मैं गरम करके पीहूँ, मैं खुद नहीं पी सकते। क्यों रे? हैं? ले अम्मा, आज के बाद त मोर तीर में खड़े रहिबे अउ बता देबे, अतना गरम कर, ऐसे कर, वैसे कर, त मैं ओही पान के लेके, हाँ, ठीक? आवन दे, मैं फेंकू ला बतावत हूँ मैं। का कहे अम्मा? आवन दे बोलत हूँ मैं फेंकू ला। वाह। आवन दे, महू बता, हाँ। चाय देना भी दे, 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 शिकायत ठीक से तो गरम करके नहीं दे सकत हस ना। त भाई मैं कैसे जान हूँ तोर मुंह में कते पान ठंडा रही तेन घुसरही नहीं। ज्ञान आदमी हमारे गिरा दे का? ना, हाँ। का बोले? कुछ नहीं अम्मा, मैं का बोले ते मोला? आन दे फेंकू। बहुत तेज जुबान लगा। महू बता। जा बता दे। कुंदरू करेला वो का बताओ। कहाँ रे? कुंदरू करेला नहीं कभी जा। जोड़ी ने ए पगले। वो। माँ बीवी झगड़ा में पीटा। मैं कहाँ गे रहूँ? छेना बीने ला। दादा, तो छेना बीने जाए के का करेगा? ओहो। एला छेना बीनबे त एमा रांधबे उनबे नहीं। तब तोला ये बता, अतेक पन का चीज के कमी हे, तेन म तैं छेना बीने बर गे रहे हस, घर म 10-10, 15 एकड़ खेत हवय। खेत म अउ तोर दाई अलमारी म अतेक पैसा ला भर के रखे, का ओमन ला लेगी का अपन? 10-15 एकड़ हवय, त उही म तो एदे छेना हवय, त उही म नहीं रांधो। मोर दाई ह पूरा छेना म पूरा जिंदगी काट गे, इही म बना बना के, त हमन गैस म थोड़ी ना खाबो, इही म खाबो। हाँ जी, का जरूरत? छेना बीन के ले आए कठन। अउ का कि बड़े बड़े आदमी मन तो भात साग गलत पे करी, तो बीन के लाके खा ले कर, पैसा ला गांजबो नहीं जी। गांजबो नहीं। मरबो तो संग में लेके जाबो ओला। कुछु नहीं होय। इंसान ह जिया से तो बढ़िया से जी नहीं सकत, मन पैसा ला भर भर के रखे, घर ला देखा था। छवाए घला के नहीं है, मार लेंटर के घर है कहीं होएला। टिर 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 मत कर। टिर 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 मत कर। ताही में नहीं बनाई। इही म तो बनाहा था। त पैसा बचत हुई अभी। अउ तोर दाई ला कहि दे। का? चाय ला बनाथों, बढ़िया से पी ले करे का, कनिक बाद मोर लड़त रहिथे। चाय ठंडा नहीं है, गरम नहीं है, मुंह जर जइता ना, देख बंद करा मुंह। क्यों रे? ए काय कहिथे रे? ए काय कहिथे मोला? ए रगड़ी काय कहिथे? क्यों रे? तोर दाई ला ना ते चेता दे रही, मोला रगड़ी उगड़ी मत कहे, बता दे। का बारे हे करत हस? समझाए तोर दाई ला, मोला रगड़ी उगड़ी मत कहे, बता दूं, खुद तो ठेमनी का तरके हवे। समझा दे रही रे, एला का का बोलत मोला? का का काय बढ़िया तो बोलत हूँ, मोला रगड़ी। काय काय बोलत हे? तोर माँ ले बोलत हूँ, तेन तो लदी के। एक झापड़ सास दी। काबर मारे ते हो? कहाँ मारे हैं बोला? वो तो कहाँ मारे? देखे, खड़े खड़े झूठ बोलत हे, नहीं मारे। बैठ के झूठ बोला। बैठ के झूठ बोला, देखा तो खुद झूठ बोला, तबे बैठ के झूठ बोला। का झूठ बोला, बता? नहीं मारे हो। ऐसे ऐसे बोला, देख रहे तो सामने मोला। कैसे काबर बोला? काबर बोला? मतलब बैठ के चाल है तेरा, मोरे झगड़ा करवाए बर, तोला मोला टोरवाए बर मरत हे। मैं टोरवात नहीं हूँ, तोर चाल के देखे। एक तो ये रही, एक तो मैं रूमेल, जा छोड़ के आ। अच्छा, कमी नहीं है। तने कैसे करही? कमी नहीं है लड़की के, 10 जने आगू पाछू घूमत रहिथे। तुमन तो अतका अमीर हो कि 10 जना गिन डरहा, तबे तो मार बड़का बड़का बस लेके गे रहो, बड़का बड़का स्कॉर्पियो लेके गे रहो, डीजे कतका लेके रहे? लेके गे रहे से गहना ना, मैं अते कन जना मना सोना के लेके गे थन पूरा बजरहा बजरहा, खुद देख ले कैसा ना पहिने, मोला देख ले कैसे। कोई बजरहा नहीं रहिस हे। हाँ, दिखा ले, कते पास रहिस हे, का रहिस हे तेन, हाँ। मारो, होशियारी मारो। छोड़ दे, चल मोला मोर मइके। जा छोड़ के आए ला। छोड़ दे मोला घर रे, अच्छा बढ़िया महूँ अपन मइके में रहिहा। जा, जा, छोड़ दे। देख, देख, बता थमा, भाई के एक खन हो गे ना, एके खन बार तो होइस ना, दोबारा नहीं होवय। तो समझा दे तोर भाई ला। असु न ते भी है। समझा तोर दाई ला। ला। सुन तो, दिमाग खराब करही। देख, बतात हँव। बता। ए हे ना, लास्ट, पहली बार हरे, माफ कर दे, ठीक हे? काबर माफ करही? मैं कुछ गलती तो नहीं करे हँव, तुमन काबर माफ करही? गरम गरम चाय दे, सही बात है। त गरम गरम कुछ नहीं, तो दाई ह गरम गरम लान के दे के। एकदम गरम। डाल दे उसको मुंह में गरम गरम। डाल दे तीर में जाके। अउ बताए लगी, सीख के नहीं आता तो दाई दे लगा। हाँ, कही अउ कही, हम नहीं जानन, कही ओला, अउ चुप रह, चुप रहूं। बोला, ओकर साथ कही ओला, पहले चुप रह। चुप ना। हाँ, देख, बतात हँव। हाँ, ले बता। अब ते भी कुछ गलती मत करबे, ते भी ज्यादा टिरी टिरी मत कर, बता। टिरी टिरी करत हँव। देख ले, अभी टिरी टिरी आवत हे, त ले दाई, तें जा वो, तें वो, मैं एला समझात हँव, ठीक हे? समझा दे, आखिरी चांस रहा, एकर बाद मैं ना अउ नहीं देखँव, बता दे, तो सीधा। हाँ, सुन ले, तोर दाई बता दी, वो आखिरी चांस हरे मोरो। हाँ, तोर बाई समझा दे, मैं जात हँव। अभी जा। मैं जात। ऐती सुन। काय? ओह, देख, बतात हँव, जैसे तोर माँ हे ना, वैसे मोरो भी माँ हे, ओला माँ समझ के एक बात करे। अच्छा, अच्छा, सुन ना जी, तोर माँ जैसे मोर माँ वैसे कहा था ना, मैं मोर दाई ला चाय बना के घलक नहीं देत रहूँ, कोनो कारण के चाय बना के दे देत रहूँ ना, तेनो नहीं खात रही, जा गरम लेके आबे कहिके ना, मोला आज तक मारे नहीं हो, तोर दाई ह मारत हे, अउ तोर दाई के चक्कर में तहूँ तू मारे नहीं भुलाऊँ, देख। अरे तो कैसे समझावँव मैं तोला? सुन देख, इति सुन, आज बाजार हरे ना, तो बस मस्त गुपचुप नान मान जा, ठीक हे? अउ ज्यादा टरर टरर ते भी मत कर। हाँ, चल ठीक हे, खा ले, टाइम हो गया। फेंकू, आ तो रे फेंकू। हाँ। कहाँ हे वो? बुला तो, थकासी थकासी लगा। वो तो हवय। बुला ओला, हाथ गोड़ एकदम चपको, हाँ, एकदम हाथ गोड़। सुना। ए, माँ के हाथ पैर दर्द करत कहाथे, थोड़ा दबा दे, ठीक हे? मैं जात हँव। गोड़े हाथ तोड़ देते। तकिया लानो। हाँ। अउ तेल लान लेबे। बैठे बैठे कर हाथ टूट जाथे। हाँ। यही कोती रखबे हो। ए साइड रख। हाँ, रख। गले ही चकबे। ये, ऐसना रखथे। गिर गिसे, गिर गिसे। आराम से तो रख सकत हस, प्यार से। हाँ, ये दे। तेल कहाँ हे महारानी? खतम हो गे सरसों तेल। हाँ, ता मैं का करँव? अम्मा, एक काम करबे ना, जो तोर अलमारी में पैसा मन ला भर भर के रखे हस ना, तेकर ज्यादा तो नहीं लगे, 50 रुपए लगही, तेल मंगवा लेबे। तोर गोड़ तेल धर के नहीं आए हँव एको कन पैसा। नहीं धर के आए हँव मैं। तो तोर दाई ददा करा मांग ले ओकर पैसा। मोर दाई ददा मन काबर दिही? काबर नहीं दिही? काबर दिही? बोला तो तेल ला कर ना चुपचाप। तो सरसों तेल लेके चिल्ला लो। सरसों तेल नहीं हे तो साग रांधे के तेल में चुपार दे जा। जा तो हट। सास बिना बहू की तेल वेल नहीं हे तो भैया। तो शुरू नहीं कैसे कर? नोक झोंक होती कहाँ पूरी है। ए काय हो, माछी नहीं मरत ऐसे चपकत हस, बने चपा। हाँ, चपका। मार डरबे का हो, एकदम जोर जोर से चपकत हस। अरे। ता एक काम कर ना, मोर गोड़ ला चपक के बता दे, कतेक पन चपकत। अच्छा, अब मैं तोर हाथ गोड़ चपकहूँ ना? त मैं कैसे समझाओं, कतेक पन तोर चपकवाना हे तेला? चाय मांगबे तेला नेत म नहीं देवा। हाथ गोड़ चपके कहिबे तेला बरोबर चपके नहीं जाना। का सीखे तोर दाई ददा घर ले? मोर दाई ददा मन ह जइसना हाल हे ना, ताहे ना एकदम हट के हंसो, तोला मैं समझे नहीं। काय हट के हंस? काय हट के हंस? काय हट के हंस? हाँ जी, सुना तो। हाँ, सुना फेंकू। एती आ। का होगे? बता तो दाई गोड़ ला कतेक पन चपकाओं तेला, मोर ला धीरे धीरे चपका ना। धीरे धीरे चपकाथन त मार एकदम धीरे धीरे, अउ जोर से चपकाथन त मार एकदम जोर से कहाथे। त जोर से तो चपकत रहे एकदम। एक काम कर जी, मैं तोर दाई करा नहीं लाग सकँव ना, नहीं जी सकँव, ओकर बाद में तैं खुद चपक के बता, कतेक पन चपकाओं तेला। देख, मैं बता दूँ। ये देख, ये देख। आराम से, मस्त मुलायम। ठीक है। ता? जान रही ना। ऐसे गोला के घंटा चपक दे। एहू डाल तो गोड़ हवा दई। ए पाले ठीक से नहीं बनाथे, ए पार आके चपक। रात दिन के काव काव, जिनगी होगे पोथी। कहाँ पाबे चुंदी ह पाक गे, 16 साल के चुंदी का वीडियो ला बना। अब मोर कोती ला मत ले माँ। मैं तोर कोती लेवत हँव। अब वो अम्मा मैं कहेन मोर कोती ला मत ले, अपन नहीं लेवँव, तोर कोती ला कुछ नहीं लाऊँ मैं, मैं अपन बस के लेत हँव। ओ काय गाना किथे वो? नया खुले सोन के नथलिया लगा के दिखा दे। ये ले आ गे। आ गे हो? कैसे नहीं बाजत हे आवाज, एक ठन नहीं आथे हो। त आवाज ला बढ़ा दे, तब तो आही हो। कौन सा लाबर आना? गाना चालू करके दे हस तैं मोला। धर। मार, फोन चलाए बर आए ना कहीं, होशियारी कैसे मारत हे वे? जा पानी लान बे, बहुत प्यास लाग गे मोला। हाँ, थक गे होबे ना, कमावत हवस त। जल्दी ला। आथों मैं, भात तो रांधना हे। जा, साग ला बने रांधबे। नमक नइ लगे रिहिस काली साग म। ठीक हे, बढ़िया भात रील बना रही है। लग जाही। घर के काबर डारबे हो? जनऊ डारबे। बता देबे आके तैं हा। हाँ, मैं बताहाँ। सीख के नहीं आते हैं। अब बताओ मैं इन कंजूस इंसान मन ला, अतेकन खेत खार हे, अतेकन धान हा, हर गर्मी फसल, फेर ओती बरसात म घलक बोही तेनो तबे खाही, तेखरो पैसा मन ला धर धर के रखही। लेकिन एक ठप गैस ला नी ले सके का? का इमन ला लागी खुद रांधे बर ना काही? आहा, मोर छैला लगे मजेदार या लपेटे में। ना? का हो गे? ए, बरसात बर पुर जही ना अतना लकड़ी ह, नहीं तो अउ कटवाए हंव अभी वो खेत के ला। हाँ, लान लान के भर डाल। अतकन पैसा हे तो गैस ला ले नहीं सकत हवस। त गैस त लकड़ी हवय त काबर रे गैस लाबो अभी? का नहीं पर लकड़ी हरा? घाम प्यास मोला पूरा आगी के में बैठ के रांधे लगथे, ऊपर से गर्मी के दिन हे। पैसा बचत नहीं होही। पैसा बचत नहीं, पैसा बचाबे तेला त कहाँ लेके जाबे जी अपन संग म, तेला बता तो, एक ठो गैस नहीं ले सकत हस। खाली गैस, गैस, गैस। ले, फार्म भरावत हे, मैं भर दा। पैसा नहीं तोर करा, जो फ्री के देखत हस। ले पैसा त मना दहा। हाँ, लान देबे। गैस लाने ल जाहूँ कहत हवय, आज का हे तेकर बर फालतू खर्चा करहूँ कहत हे ना, जात हँव मैं कहिथँव ओला। अभिन कहिस त ओकर बात म आ गे ओहा, कइसे ओकर बात ला मानथे तेला मैं देखथँव अभी। का कहत हस ते? ओ गैस लाहूँ कहत हँव मैं। अउ वो खेत म ओकर लकड़ी गंजाय तेला कब पारबो? त एकेच तो हो जी, कटवइया ल देबे अउ ननइया ल देबे, त एकेच तो पड़ जी, ओकर सेती नवा गैस लेबो। हाँ, त नवा लान के रखा, ओला सरन दव। त ला लेबो त का होही माँ? ओहा सरही त बाँचही रे। कुछु नहीं होय, नान कइसे कुछु नहीं होय किथस ते हा? हाँ जी, ये काम करबे ला दूसरा मन कर बेच देबे, साथ लेकिन काबर बेचही? काबर बेचही? तोर अम्मा सही समझा, मैं नहीं जाऊँ। का समझाबे ते हरे? त गैस लाबो कहत रहेंव, कहत हँव त। एकरे बुद्धि म आथस ते अपन बाई बुद्धि म। का मोर बुद्धि म आत हवय? ते जइसे बोलत हस, तइसे करत हे। एको दिन बोला, एको दिन गैस ला कोन सी बार मैं अपने खाय बर मंगाथँव, सब झन के खाय बर तो मंगवावत हँव। लकड़ी लानी बस, सब बात के बाद लकड़ी आही। गैस उस कुछ नहीं हे, मैं नहीं खाऊँ गैस। गैस आही, हजार बात के एक बात गैस आही, तभे रंधाही। एक ही पैसा ते मला में, मैं 1 रुपया नहीं दँव गैस उस के चक्कर में, मैं नहीं रहूँ। काय कचर कचर होवत हो अम्मा? काय कचर कचर होवत हे? तुम का, का तोर भाई का चीज होगे? गैस लाबो कहा बिल्कुल बनाए बैठ के। बनेच कहा था वहाँ, गैस लाबो कहा की खेत के लकड़ी ला तारे, सरन दे। अउ कहाँ किथस गा? खेत में लकड़ी होल भौजी लाल की ना, ओही में जब बनाही खाना। तीनों जन जाके मस्त ओला भर के गाड़ी में लावा। हो जाओ। त का होई सका? अम्मा, पैसा धरे की के सुने हो तोला तो। हाँ, ता? हाँ, अलमारी में धरे जी, पूरा धरे पैसा। कोन देखे पैसा ला? मैं देखे। ए अम्मा, काय? तैं धरे हस पैसा, अउ मोला पैसा दे, मैं गाड़ी लेहूँ, जा। तो हाथ धरे मैं का? धरे हस ते दे मोला पैसा दे। मैं नहीं जाना पैसा। 1 रुपया पैसा, मैं कहाँ पैसा पाहूँ? मैं कमावा ना। अलमारी, अलमारी। हाँ, वो दे अलमारी में हवय, चल, दे चाबी। अलमारी में फुसुर फुसुर का का के देता हूँ, कुछ नहीं कही से, मोला पैसा चाहिए, मोर बात खत्म, मोला पैसा चाहिए। चल, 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 कति बार हवा तेला लॉकर, लॉकर, लॉकर रख लेबे के। हाँ, वो लॉकर। हाँ, वो दाई सही कहत रहे, सोते हो। हाँ, भाई सही कहत रही, दाई पैसा नहीं है, कहा सही है। देखे हम। लॉकर में। नहीं रहिस पैसा जी। कहाँ रहिस हे वो? अम्मा ही कहीं पा रहे होगा, नहीं रहिस बेचारी अम्मा करे तो पैसा। चुप हो तुमन हा। का हो गया? का हो गए? पूरा पैसा चोरी हो गए। पैसा हाँ, दादा। पैसा चोरी हो गए। अभी तो 1 रुपया नहीं रहिस अलमारी में जी। तुमन देखे हो ना? हाँ, देखे रहिस हे। ए तो बोले हस ना, देखे हो, देखे हो, आहा गट्ठा गट्ठा है, तो बोला थे। आहा गट्ठा गट्ठा है, तो तैं कैसे कहत रहिस? एक तो ओकर पैसा नहीं है, कहीं कि आप कैसे निकाल के अब महू मांगे हवा। बन्ने होइस, पैसा चोरी होइस। मार गैस से भरवा दे, गैस से भरवा दे, एक कनी बर पैसा बस। ना, हाँ, खर्चा नहीं करन, बचा बचा, बढ़िया होइस, चोरी होइस। खर्चा में भराया होगा सब पैसा ला। दादा, भौजी। देखे, अभी तक मैं मइके को कनी गए हो, तोर अम्मा ने जबरन जबरन के मोर ऊपर इल्जाम ठोकत रहथे। जा। बने कहे हम, दे दे वो गाड़ी ले, हाँ, गाड़ी ले। नहीं, पैसा नहीं, अब खा, खा। बन्ने होइस, दूसर के अंग लगिस का। तो गैस लेबो कहत रहे तभी। स्टेशन में जाओ, रिपोर्ट कर, हाँ, मैं नहीं जानों कुछ। जाती है, हम नहीं जान। कैसे नहीं जाओ? काबर जाबो? जात हन तुहर घर, अतेक लकड़ी छना रखा है, तो मतलब थोड़ा रांधा तुहर भात साग ला। हम नहीं जान हम। पैसा काबर नहीं जान? हम लोग बाइक लेबर पैसा नहीं दे हवय। तैं जा। गैस लेबर पैसा नहीं दे। अब मोला कहीं ना हो। तैं जा। मैं काबर जा? घर में लकड़ी छना है, अब रांध के खाए बर तो पैसा के जरूरत नहीं है। मिल के जाओ। नहीं जान, जान। एक बार तो सोच के रखे रहे हो ना मैं। का सोच के रखे रहे? चार बार तो बचा, हाँ, तो तुहरे वक्त हम काम आई। भाई गे। वाह, तुहरे बर बचा के रखे, कहाथे, जियत जियत तो मार दे रथे सब पैसा रहता, मरत म देबे भारी। वक्त वक्त म बात रहिथे। वक्त वक्त म गैस ह, वक्त के बात नहीं रहिस हवय। वो का वक्त के बात है अभी आज? आदमी के इंसान को गाड़ी के भी जरूरत रहिथे। अभी ओ मन ला कोनो कोती जाए बर रहिथे त दूसर के गाड़ी में दे तो भैया कन, दे दे तो भैया कन कहिके। यही जा। हाँ, तो चलाथे त पैसा ले लेना दूसर दूसर मांग के चलात हन। वो का काम के हो? के हमर रहितिस त त अपने बात मारे रहिथे जाने। पैसा हमन कहिथन ना त कुछु अइसे फिजूल खर्चा करे बर नइ कहन, घरेच के सामान बर कहिथन। तभे कहेंव महतारी। अरे सुन ले वो दाई। तभे कहता हूँ वो दाई, पैसा अतना बचा बचा के, सकेल सकेल के मत रखे कर। कुछु खर्चा करते घर के, तभी चोरी नइ होय रहितिस। देख हाँ भाई। खर्चा करते चोरी नइ होतिस, कम से कम आधा पैसा होय रहितिस, आधा हमर मन के अंग लगे रहितिस। कोनो जानत हे कइसे होही कहिके? कोनो जानत हे? जानत रही त धरेच कहिके तभे चोरा के ले गे। त मैं जानत रहेंव का हुआ, चोरी हो गे। बात बताओ, जो भी होइसे बने हो। बने हो। ते तो कोई बेचे। एकर संग तो पैसा रहे। वो पैसा काबर नहीं दे, तेला बता। काई बोल, काई बोल। त संगवारी हो, जैसे कि हमन देखे हो हमर स्टोरी में का होइसे का नहीं। त संगवारी, आप मन से बस अतके निवेदन है कि पैसा बचाओ, लेकिन अतना भी मत बचाओ कि तुम्हर घर के सामान के भी पूर्ति ना हो। हाँ भाई, फिजूल खर्चा मत करो, लेकिन ऐसे भी मत करो कि हमर ससुराल लगे होगा। सास ला देखे हो ना, कैसे पैसा चोरवा डरिस, उहू मोरे ऊपर इल्जाम ला ठोक दिस, गैस दे दे, अउ दाई में पैसा मांगे हंव त का कहि दिस, नहीं धरे कहिके, आखिर चोरी हो गे ना। तो इसना मत कर संगवारी। तो मोरो बात ला सुन ले संगवारी हो, एकरे जैसे नहीं करना चाहिए, सास के भी इज्जत करना चाहिए, अपन माल समझत रहे, समझ सास ला भी तो बहू बेटी समझना चाहिए। हाँ, हाँ, कहीं ना कहीं, कहीं, कहीं। हाँ, तो संगवारी हो, मैं बस एक्टिंग करता हूँ संगवारी हो, रियल में अपन सास के बहुत इज्जत करूँ।